समस्त नमस्कार जय जगन्नाथ मु पद्मनाभ राउतराय आपण समस्त स्वागत जनाऊँगी आज मोर यही श्रीमद् भागवत महापुराण किसी अध्याय। तो फ्रेंड्स यही भागवत महापुराण किसी अध्याय को आपण मैंने सर्वप्रथमे प्रथम रु शेष पर्यंत देखूँ। जदि प्रथम रु शेष पर्यंत यही अध्याय को देखुना शुणुना ताहले आपणकर कौन भी काम आसब ना कहीं यही अध्याय पठन केवल श्रीकृष्णंकर चरित्र श्रीकृष्णंकर लीलाखेला जदि ये श्रीकृष्णंकर लीलाखेला आपण शुणती ताहले निश्चय आपणकर प्रभु मंगल करेंगे। आपण घर दोषादोष सब ठीक करदेवे। कृष्णंकर लीलाखेला जदि आपन को भल लगुच ताहले ये वीडियो को अधिक मात्रा शेयर करूँ। जदि समस्त पाखरे यही वीडियो पहुँचे ताहले 100% समस्ते भी बहुत खुशी अनुभव करेंगे और समस्ते बहुत खुशी रे। सर्वप्रथमे आमे ठाकुर को टिके ध्यान करिबा। तुम्हें वो माता च पिता तुम्हें वो बंधु च सखा तुम्हें वो विद्या द्रविणं तुम्हें वो सर्व मम देव तुम्हें सर्व मम देव तुम्हें सर्व मम देव। आम आज दशम स्कंदर त्रयोविंश अध्याय पठन करवा। त्रयोविंश अध्याय कौन वर्णित अच्छी ना गोपी आर्तवाणी शुणी सदय मिली नीलमणि सांत्वना कले गोपीगण 33 अध्याय वर्णन। श्री शुक उवाच कहती शुक महामुनि शुण राजन चूड़ामणि एमंते बने गोप नारी कांदती कृष्ण नाम धरी जीवन कृष्ण पादे देई दिश आकाश नदी सरी शरण रक्षण गोपाल देखती गोपी विकल भावकु निकट मुरारी गर्भ जे कले गोप नारी बने अनेक दुख देई तोष होइले भावग्राही जेसने चंचल बिजुली गोपी मधे आछि मिली नील शरीर पीत बास मुख पंकजे मंद आस। हरि बोल। कंठे लंबई वनमाल सुंदर मदन गोपाल भुज विस्तारी नरहरि डाकती आस गोप नारी गोपी चाहिए ताहा शुणी मदे विजय चक्रपाणी जीवन पाइले सकले गोपी उठिले काबेले पतंग नल को चाही जेने पड़ती बेगे हुई बहन बेड़िले मुरारी धन्य जीवन ब्रज नारी आंगुली छंदंती के करे चरण विड़ंती निर्भरे पणंते बांधी बन माली आनंदे देले हुलहुली के कुच परे अलिंगन के मुखे दियंती चुंबन के गोपी अधरे अधर तांबूल करती आर के गोपी बेनी पाद तोली स्तने चापंती गोपवाली के गोपी हृदय कर जाकी कट्याक्ष करी चाहे आखि के दूरु चाहे कोप करी सुरंग अधर कामुड़ी के जाई न पारे गहले धीर चाहे डोले चक्षु बुझिला रस भरे गोविंद देखिला भितरे अंडाड़ी कला लिंगन ताप छाड़िला खेद मन के रूप देखी चक्षु बुझी पुलक कला रोमराजी आनंद मन ध्यान कला जोगी प्राय से रहिला कृष्णर दर्शन आनंद छाड़िले चिंता मनु खेद ब्रह्म समाधि लाभ जेने निश्चल वंती जोग ध्यान तक्षणे उठिले मुरारी आवरी छंती ब्रज नारी ब्रह्म जे सने गुणवंत अधिक शोभा गोपीनाथ गोपी घेनी बन माली जमुना बाली को देविली कुद मंदार फूल गंध विकासे भ्रमर संपद। हरि बोल। शरद चंद्र जेने झड़ी निर्मल विराजई बाली कृष्णर पाई अंग संग ताप छाड़िले गोपी वृंद ब्रह्म विचार ज्ञान पाई जेने पंडित तोष होई
ପାଲଟି ପାତିଲେ ବସନ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ବସାଇ ଆସନ ଯାହାଙ୍କୁ ହୃଦୟ ଗୋପୀ ଜନେ ବସାନ୍ତି କଳ୍ପିତ ଆସନେ ଗୋପୀଙ୍କ ଭାବ ହୃଦୟ ଘେନି ମଦେ ବିଜୟ ଚକ୍ର ପାଣି ହରି ବୋଲ ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର ରୂପେ କି ଦେବ ପଟାନ୍ତର କୃଷ୍ଣ ବସାଇ ଗୋପୀ ଜନେ ଚାହାନ୍ତି କଟାକ୍ଷ ନୟନେ ହରିର ବେଣୀ ଭୁଜ ଧରି କୋପେ ବୋଲନ୍ତି ଗୋପ ନାରୀ ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ପ୍ରାଣନାଥ ଆମ୍ଭେ ଦେଖିଲୁ ବିପରୀତ ଭଜନ୍ତା ଜନେ କେ ଭଜଇ ନ ଭଜିଲେ ବା ଭଜେ କେହି ନାଥ ତୋହର ପରାଏ ଭାବେ ନ ଭଜନ୍ତି ଥୋକାଏ କେବିନି କୂଳ ନ ଭଜନ୍ତି ଭୁନାଥ ଫେଡ଼ ମନୁଭ୍ରାନ୍ତି ଶୁଣି ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ ହସି ବରଜ ଯୁବତୀ ଆଶ୍ୱାସୀ ଶୁଣ ସକଳ ଗୋପ ନାରୀ ଯେ ଯାହା ଭାବେ ପ୍ରୀତି କରି ଏକ ଆରେକ ଉପକାରେ ଭଜନ୍ତି ସଂସାର ବ୍ୟବହାରେ ତହିଁ ସୁହୃଦ ଧର୍ମ ନାହିଁ ଭାବ ନ ଦେଖିଲେ ଛାଡ଼ଇ ଭାବ ନ ଦେଖିଲେ ଭଜଇ ତାତ ଜନନୀ ପ୍ରାୟ ହୋଇ ତାଙ୍କର ବୋଲି ବଡ଼ ପଣ ସେବାଇ ବିଷ୍ଣୁର ଚରଣ ଥୋକେ ଭଜିଲେ ନ ଭଜନ୍ତି ଆତ୍ମବଡ଼ିମା ପ୍ରକାଶନ୍ତି ସେ ଗୁରୁ ଦ୍ରୋହ ପାପ ପାଇ କିଏ ବା ଆତ୍ମାରାମ ସେହି ଶୁଣ ଗୁଆଳି ସାବଧାନେ ମୋତେ ଭଜନ୍ତି ଯେତେ ଜନେ ତାହାଙ୍କୁ ଭଜେ ଅବା ନାହିଁ ମୋତେ ସେ ଭକତ ଜାଣ ମୋତେ ଭକତି ଯେ କରନ୍ତି ଏମନ୍ତ ହୁଏ ତାଙ୍କ ମତି ଦରିଦ୍ର ଯେନେ ଧନ ପାଇ ପ୍ରାଣ ଅଧିକ ସମ୍ଭାଳଇ ପୁଣି ହରାଇ ସେହି ଧନ ବିଷାଦେ ହୁଏ ତାର ମନ ଭାଳଇ ଧନ ମନ ଦେଇ କ୍ଷୁଧା ତୃଷାହୀନ ଲାଗଇ ପୁଣି ପ୍ରତାପ ହୁଏ ଧନ ଆତ୍ମାରୁ ଅଧିକ ଯତନ ତେସନେ ହୋଇ ମୋର ଲୋକେ ଭକତି କରୁଥାନ୍ତି ଥୋକେ ତୁମ୍ଭେ ତେମନ୍ତ ପ୍ରାୟ ହୋଇ ମୋହର ପଦେ ଚିତ ଦେଇ ଲୋକେ ବ୍ୟବହାର ଦେବ ପଥ ଛାଡ଼ି ଭଜିଲ ବିରତ ମୋ ପଛେ ଥାଇ ତୁମ୍ଭ ତୁଲେ ଭକତି ଜାଣିଲଇ ବୋଲେ ହରି ବୋଲ ମୋତେ ନ କର ତୁମ୍ଭ ରୋଷ ମୁଁ ତୁମ୍ଭ ପୁରାଇବି ଆସ ପଛେ ମୁଁ ଥାଇ ତୁମ୍ଭେ ତୁଲେ ଭକତି ଜାଣିଲଇ ବୋଲେ ମୋତେ ନ କର ତୁମ୍ଭ ରୋଷ ମୁଁ ତୁମ୍ଭ ପୁରାଇବି ଆସ ତୁମ୍ଭର ଭାବ ମୁଁ ଜାଣଇ ଛନ୍ଦ କୁଟିଳ ମାୟା ନାହିଁ ଅନେକ କାଳେ ହିଁ ତୁମ୍ଭର ଶୁଣି ନ ପାରେ ଉପକାର ଗୃହର ମାୟାର ଶଙ୍ଖୋଳି ଭାବେ କାଟିଲ ଗୋପ ବାଡ଼ି ତୁମର ଜନ୍ମବନ୍ଧ ନାହିଁ ମୋତେ କିଣିଲ ଭାବ ଦେଇ ମୋର ଭକତି ଯେ ଲୋଡ଼ନ୍ତି ସେ ମୋର ପଥ ଆବରନ୍ତି ମୁହିଁ ଠାକୁର ତାହାଙ୍କର ସୁଜନ ଜନଙ୍କ ବ୍ୟବହାର କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ କୃଷ୍ଣ ସେବକର ଭୃତ୍ୟ ଇତି ଶ୍ରୀ ମହାଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ ସଂହିତାଂ ଦଶମ ସ୍କନ୍ଧେ ରାସକ୍ରୀଡ଼ାୟ ଗୋପୀ ସାନ୍ତ୍ୱନା ନାମ ତ୍ରୟୋବିଂଶୋ ଅଧ୍ୟାୟ ସମାପ୍ତ ଭୀମସ୍ୟାପି ଭଙ୍ଗ ମୁନିରପି ମତି ଭ୍ରମଃ ଯଦି ସୁଧ ବା ମମ ଦୋଷ ନ ବିଦ୍ୟତେ ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीकृष्णाय गोपीजन वल्लभाय राधाकृष्णाय नमो नमः ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीकृष्णाय गोपीजन वल्लभाय राधाकृष्णाय नमः।